कोशिश कई तो के पर्दे टुटण जो खौफ थियो परेशान थिए उन टे मथे दीवार मजा हिकिड़ो शींहं निकितो उन दरवाजे ते पेतो त फ़कीर शींहं खे ॾिसी भॼी वियो पाण बराबरि उन जो ईअं थियो पाण फरमाए इहो शींहं मुंहिंजो रूह मुबारक को अल्लाह ताला मूंखे ताक़त ॾिनी ऐं मुजस्सम थी करे इन फ़कीर जे साम्हूं आहे तुंहिंजे पर्दे खे मूं बचायो मुंहिंजो तुंहिंजे मथां इहो ठहंदो रहो ॻाल्हाए रहिया हुआ फकीर मुझे घर में अचे पियो अम्मा जो पर्दो टुटंदो नूर मुझे संशील थी करे फकीर खे ढोड़ाए